हेलो ताऊ, बता काय करत हस? खाना पीना हो गे तोर? मैं हा अभी नहीं खाए हा, अउ मोर बाबू खाना खा डरिस। फेर ओ दे, बाबू झन बोल, मैं हा दादा नो हा तोर। नहीं खाए हस त जा जल्दी खा, तै नहीं खाए हस ना त महू ला एती भूख लागथे। आ ना, खवाबे अपन हाथ से त तो खाहां। फेर ओ दे, तुमने मुझे झूठा कहा था, तुम सच्ची हो क्या? तोला आके मैं हा अपन हाथ से खाना खिलाहां, छोटी बच्ची हो क्या? ताऊ बतावा, का सब्जी बनाए हे आज मोर सास ह? ए गर्मी के ताय व्याकुल ला देखते हुए ना तुहर ससुर हा मुरई सुसकी अउ भांटा बनवाए हे जी। का कहे, मुरई सुसकी अउ भांटा? हमर ससुर के दई के पांव परा, ये काय सुसकी भांटा खाओ ये, ओइस ला खा देथा हमेशा तुमन हा। भाई गे, अब मैं तोला शादी नहीं करां रे। का कहे, मोला काबर शादी नहीं करा कहत हस? काबर कि तुमन हा ना हमेशा मुरई सुसकी अउ भांटा ला खाता था। साला, कभू शादी होके चल दहा तुहर घर, त अपन दमाद मन ला मुरई सुसकी अउ भांटा ला खवाते तो दई बाबू हा। नहीं मोर राजा, तै पहली मोला शादी तो कर। मैं दई ला कही दे रही हां कि जब भी मोर मायके आबोन ना, त हमन बा पनीर सब्जी नहीं तो मटन मुर्गा बना के रखबे वो। अउ नहीं बनाही ना, त तोर दई अउ बाबू के गेबरी ला धर दहा। अउ बता मोर रानी, चल कल मिलथन ओ। हाँ, मोला नहीं बने गा मिले आवत। अबे, मैं तोर बर गिफ्ट ले रहे तोला दहा कहिके, अउ तै नहीं बने कहत हस मिले आवत। देख ना बे, कसनो करके टाइम निकाल, कल मिलना है। का गिफ्ट ले हस तेला बता ना। हाँ, गिफ्ट बता दहा त देहे म कहाँ मजा आही। तुहा उसने कहिथा जी बस, जानत हन तुहर गिफ्ट ला, नान बूटी लिपस्टिक अउ लाड़ सही आईलाइनर ला देथा। हर पाती उसने गिफ्ट थोड़ी ना देते हैं वो। ये पाती के गिफ्ट है ना, तोर लिए स्पेशल है, तहूँ देखबे त खुश हो जाबे। हे, लेवा त बतावा कहाँ मेर मिलबो कल? हे, स्कूल के पीछे पीपल के नीचे तेरा इंतजार करूंगा। गोरिया रे चली आना, हमको ना तड़पाना। चल हट, स्कूल के पीछे में नहीं मिलन, कोनो देख लिही। त तै अच्छा बता कति में मिलबो तेला? शिवरी नारायण के गार्डन जाबो। ठीक है ता, कल शिवरी नारायण के गार्डन में मिलबो। अरे मेरे को तो लगता है बच्चू किसी लौंडिया को बात कर रहे रे बाप। हाँ हाँ, महू ल उसने लागत है संजू बाबा। त कल के बजे मिलबो तेला तो बता दे। 10:30 बजे आबो मोर संगी दुनो। हे, ले चल त रखत हां, अउ जल्दी पहुंचा कल तुमन हा। हाव। कल माल ला मिले जाना है रे। उसना कैसे मिल लेबे बाबू, तोर माल ला हमन के रहत ले। अब बाबा, कोन है बे? साले हो, तुमन आया रे। कोन टूरी ला बात करत रहे बे? मोर कॉलेज के गर्लफ्रेंड है बे, कल मिले बलाए हां। तेरा कब से गर्लफ्रेंड बन गया रे बाप? ओ बात ला हटा, कल मिले बलाए है, चलबो तीनों कोई। हमन काय करे जाबो बे, तोर गर्लफ्रेंड है त तै जाना। चला ना बे, तुहू मन ह संग म रे। मोर गर्लफ्रेंड रही ना, त एक झन टूरी लेके आही अपन संग म। ओ टूरी ला ना, तुमन ला हाथ रही गा। हाँ हाँ, ठीक बोल रहे रे बाप, हम लोग के पास भी गर्लफ्रेंड नहीं है रे भाई। हाँ हाँ, ठीक है रे, हमू मन चल देबो। चला तब फिर कल तैयार होके मिलबो शिवरी नारायण के गार्डन म। हाँ, ठीक है। कहाँ है रे बच्चू, तोर गर्लफ्रेंड अभी तक ले नहीं आए है? अत्ते छोई बे, रुक बे, फोन लगात हं। हेलो जानेमन, कहाँ पहुँचे हा तुमन हा? हमन एती गार्डन में पहुँच गए हवन। हाँ हेलो, अभी तो मैं सुत के नहीं उठे हाँ। का कहे, अभी तैं सुत के नहीं उठे हस? एती कतका बेरा हो गया, हमन तोला गार्डन में अगोरत हवन। अभी तो खाली 8:30 बजे हवय, तोला तो 10:30 बजे बलाए रहे मैं हा मिले बा। पहली बार गर्लफ्रेंड ला मिले आए है ना, त थोकन खखवा कस हो गए हैं। ओकरे नाम से ना अतके जल्दी आ गए हो मोर रानी। ले चल त ठीक है, हमू मन तैयार वा होके पहुंचत हन, तब तक तुमन इंतजार करा। हाँ त लेवा ठीक है, जल्दी पहुंचा तुहू मन हा। हे काली टूरी काली तोर करहूं इंतजार, अबे शिवरी नारायण के गार्डन दोनों झन करबो प्यार, तोरे मन के घुमाहूं तोला खरौद बाजार, टू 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 टू। दा, एक झन टूरी कानी पटाइस बच्चू, पूरा सिंगर बन गे। तैं तो पूरा जुबिन नौटियाल मन ला पीछे छोड़ देबे बच्चू। और ब्रेकअप होगा तो अरिजीत सिंह को भी पीछे छोड़ देगा रे बाप। अरे संजू बाबा, शुभ शुभ बोल यार, मोर ब्रेकअप हो जाही ना, त छानी कूद के फांसी लगा लहां मैं। दई हो, आज मैं कॉलेज जाहूं वो। आज काय करे कॉलेज जाबे रे? काय होथे त कॉलेज जाबे आज? आज प्रैक्टिकल होथे वो, त सर ह बलाइस हे, अभी फोन लगाए रहिस हे। हाँ हाँ, त ठीक है, जा बेटी। अउ ना, बढ़िया बनाबे प्रैक्टिकल ला। हाव अम्मा, हाव। जा जल्दी नहा खा के तैयार हो जा, तहाँ तोर भैया चल दिही तोला छोड़े कॉलेज। ना ना नहीं वो, मोर सहेली दोनों जात हन, नहीं लागे छोड़े जाए बा भैया ला। त का होथे रे, दोनों कोई ला छोड़ दिही ना संग म। नहीं लागे वो अम्मा, मोर संगी के भैया जाही छोड़े ला। ले चल त का होथे, कोनो जाए छोड़े, तुमन अपन रास्ता म जाहा, वो अपन रास्ता म आहा, ज्यादा एती ओती मत करहा। हाव अम्मा। चल इधर उधर को छोड़ रे बाप, और तेरी फंटी लोग कितना टाइम आएगी, उसको बता रे बाबा। आतेच हे संजू बाबा, पहुंचने वाला हे ओमन ह। तो ठीक है रे भाई, तब तक मैं एक आध साट गांजा मार के आता हूँ रे बाप। अबे संजू बाबा, तोर गांजा कभू नहीं छूटे रे। अरे यही तो मेरा जान है रे बाप, मालूम है ना, मैं लड़की से नहीं गांजा से प्यार करता हूँ रे बिड़ू। हाँ? इसीलिए तो मैं बोलता हूँ, एक साट मारो और बनारस में रहो। त ठीक है, जा अउ जल्दी निपट के आ। चल रे अच्छू, तू भी मेरे साथ में। मैं काय करे जहाँ संजू बाबा तोर संग मा? चल ना रे भाई, गांजा जलाने में हेल्प करना रे बाप, वरना लेट हो जाएगा मेरे को। हाँ हाँ, ठीक तो कहा संजू बाबा हा। जा ना बे अच्छू, तहूँ संग मा अउ जल्दी आहा। हाँ ठीक है ता, चल संजू बाबा। अरे कतका घाम करत दद्दा, कतका बेरा म आही ता यहू टूरी मन हा। ये वो दे आगे कस लागथे रे मोर गर्लफ्रेंड हा। रुका बलात हंव ओला ये कोती। तुहू मन इही जगह रहिहा, अंते मत जाहा। देखा पूरा वीडियो ला। ये काई पोई, मैं ये जगह हरे, एती देख। एती देख, एती, तोर पीछू मा झुल्ला जगह। वो दे झुल्ला जगह हे बच्चू हा, चला वही करा जाबो। कतका बेर के अगोरत हंव तोला, चला बैठ। अरे मोर राजा, कतका बेर के अगोरत हे मोला। ता, कतका बेर के अगोरत हंव तोला। जा तो संगी ला ओती बोले भेज दे। जा रे, तैं ओती घूम के आ, तब तक ले मैं बच्चू करा कछु कछु गोठियात हंव। हाँ ठीक है, तुमन बातचीत करा, तब तक मैं जात हंव दो ठी सेल्फी लेहा दू चार ठा गार्डन में। देख तो मैं आईलाइनर लगा के आए हंव, कैसे दिखत हे मोर आँखी हा। तैं हा दे रहे ती वाला ए। एक नंबर दिखत हे। अउ तैं मोला कतका प्यार करथस बच्चू? मैं हा ना तोला जतका बिस्कुट हा चाय से प्यार करथे, ओकर से भी ज्यादा प्यार मैं तोला करथंव। महू हा ना बिस्कुट सही तोर प्यार में डूब के मर जहां। त तैं कोन से बिस्कुट वाला प्यार करथस? पतंजलि बिस्कुट नी तो पार्ले जी, या फिर नमकीन बिस्कुट 50-50 वाला? मैं हा शुद्ध पतंजलि बिस्कुट वाला प्यार करथंव, लेकिन तैं हा करिया लाल चाय अस। तैं मोला करिया कके मोर बेइज्जती कर देथस। अरे तैं टेंशन मत ले, आज के बाद तैं करिया नहीं दिखस। काबर कि मैं तोर लिए स्पेशल गिफ्ट लेके आए हंव। हाँ, काय गिफ्ट लाए हस तेला बता ना। बताहां, लेकिन ओकर से पहली तैं मोला चुम्मा दे एक घा। चल हट, कोनो देख लिही ए करा। अरे देखने वाला ला देखन दे, प्यार करने वाले किसी से डरते नहीं। चा चा, जल्दी दे चुम्मा एक घा, फेर मोरो संगी मन आ जाही। हाँ, त ठीक है, खाली एक एक घा चुमिहंव। हाव हाव, चा चा, जल्दी चुम। हे हे हे, तुमन कैसे करत हव ए करा? अबे साले करिया दाल वाला, तैं कहाँ लागे हे ए करा? भग भोसड़ी के ए करा ले। सही से तैं मार के बिगाड़ दे हे काम ला। अरे बच्चू, शांत हो जा, वो हमर भैया है। हैं? तो तोर भैया है? ये के बायस टूरी तैं हा? अब हमर गोली जात हन भैया करा। असने होथे का पेट्रिकल? सफा गधा चे का तोर भैया हा? एकरे बर तैं हा दाल बेचत हस गा। कॉलेज के सर मन हा ना, हमन ला इहें भेजे प्रेक्टिकल करे बा। देख ओती, सब कोई ग्रुप के ग्रुप प्रेक्टिकल करत हे। ओती देख कोंटा मा, ओती आमा पेड़ के पिछुल देख, ओ झूला जगह ल देख, ओती देख रेंगान ला, ओमन रेंगत रेंगत प्रेक्टिकल करत हे टूरा टूरी मन हा। अच्छा ठीक। ए गार्डन ला ना पूरा प्रेक्टिकल करे बनाए हे गा। तहूँ हा पाते ना, त तहूँ हा प्रेक्टिकल करे पाते। तैं तो दाल बेचे में भुलाए हवस। अरे यार, अनपढ़ आदमी, 8वीं तक बस पढ़े हन, तहाँ दाई बाबू मन दाल बेचे बर भिड़ा दिस गा। हाँ, त ले चल ठीक है, जा तैं दाल बेच, हमन ला प्रेक्टिकल करन दे। हाँ हाँ, लेवा तुमन प्रेक्टिकल करा, मैं जात हंव। ओ कल्लू करिया दार वाला, तैं कहाँ घूमत हस गार्डन म? अरे, यहू मन तो कहा ते मागे। अरे यार, बस ये दे शिवरी नारायण आए रहे, दुकान के सामान ले, त सोचे महू थोड़ा गार्डन घूम लिया जाए। अच्छा ठीक, मोला लगिस कि तहूँ अपन गर्लफ्रेंड ला मिले आए हस। नहीं यार, मोर कहाँ गर्लफ्रेंड, अनपढ़ आदमी। तुमन आए ह का अपन गर्लफ्रेंड के संग म? अरे हमन के कहाँ गर्लफ्रेंड यार, ए बच्चू आए हे अपन गर्लफ्रेंड ला मिले, त हमू मन ला कहिस चला संग म, त हमन आए हन। कैसे यार संजू बाबा? हव रे भाई, दी कारी पोई हरे तो बच्चू के गर्लफ्रेंड। का कहे? अरे दी करिया टूरी हरे तो गा बच्चू के गर्लफ्रेंड। हमर बच्चू ला देख ना कतका सुग्घर, अउ कतका करिया टूरी ल पटाए हे साले हा। अउ ओतको म साले टूरी हा भाव खात रहिसे, नइ आवा मिले कके। अरे ये मन तो पूरा मार खवा दिही आज। अबे शांत रह ना बे साला। ओ टूरी हे ना अपन दाई बाबू ला झूठ बोल के आए हे कॉलेज जात हंव कके, प्रेक्टिकल के बहाना आए हे। उसने तहूँ थोड़ी ना लाए से एको झन टूरी ला। अबे अच्छू काहे बकबक कर रहा है यार, चल उधर टाइम हो रहा है, माचिस लेके आते हैं। अबे बच्चू तुमन इही करा रहिहा, एकर गांजा नइ जलिस, माचिस सफा सिरा गे। हम लोग उधर ही से गांजा मार के आ रहे रे भाई लोग, तब तक तुम लोग फुल एंजॉय करो रे बाबा। ई करा रहिहा बे, अंते मत जाहा, हमन आवत हवन जल्दी। डराहा मत कोनो ला, कोनो कछु कही त हमन ला बताहा। ओ, त तुमन के ई प्रेक्टिकल चलत हे। अब सब माजरा समझ में आगे साफ साफ। अब नहीं गा दाल वाला, उसना नो हे। साला तैं अब रुक, ये ले साला। अरे भैया मत मार गा मोर बॉयफ्रेंड ला। साले तो ही वैसे नहीं कहूँ मार, ये ले। साला पादो, बोदिहा बे। कंसाका ओनसो दे, तोर का तो चंसाय बन सचे हे। ओनसोय म बोर बोर के खंसा। चंसाय म बोर के खंसाय ले ना, रनसोटी ह अनसत्ती मजा आथे। त साला पादो, तैं ह चाय म बोर के नी खाय रहते। अंसा रे काका, गुस्सा कंसा बर होथस? तैं काय जानबे, मोला भूंजे वाला पताल चटनी कतका मिठाथे तेला। साला अतका सस्ता हो गे हे पताल ह, तेमा ले हमन चटनी खाय बर लला जात हन। 10 रुपया के 1.5 किलो पताल चलत हे, तेमा ले हमन चटनी खाय बर फिफिया जात हन। अउ आज कसनो करकुरी के धनिया लहसुन के संग म पताल चटनी ल पीस डार रहे, तिहू ल तेहा अकेल्ला खा दे हे। अम्मा, मोर बांटा जतका पताल चटनी ल पादो खा दिस। दे बे पादो मोल पताल चटनी पीस के। अंसा रे कंसाका, रोनसो मत। ओनसो दे देख, तोनसो मोबाइल म कंसाका फोनसो ना आथे। हेलो, कोन? अरे मोर बाबू, मोर आवाज ले नहीं पहचानत हस? मैं रिंकी बोलत हंव, रिंकी। अरे मोर जानू तैं, कैसे तैं मोला भारी दिन बाद फोन लगाए हस? अरे मोर राजा, मोर मोबाइल के बैलेंस सिराने वाला हे ना, त तोर याद आ गे। अरे तैं मोर रहत ले टेंशन काबर लेथस मोर जाने मन? बता, 1 साल, 2 साल, 3 साल, कतका के रिचार्ज करवावंव तोर मोबाइल मा? अरे मैं तोला रिचार्ज करवाए बर थोड़ी ना फोन लगाए रहें। मोर मोबाइल के रिचार्ज समाप्त हो जाही ना, त तोर से बात नहीं हो पाही, तेकरे बर ना फोन लगाए हंव। दा, तैं मोला अतके प्यार करथस? हाँ हो, मैं तोला अतकी प्यार करथंव। दा, रुक, आज शाम के ना तोर मोबाइल मा 1 साल वाला रिचार्ज करवात हंव। हाँ हो ना मोर डौका। का कहे डौका? एक घाव कही, एक घाव, तहाँ तोर मोबाइल में ना 2 साल वाला रिचार्ज करवाहां। मोर डौका, मोर डौका, मोर डौका, मोर करिया डौका। I love you. का कहे घो कही? I love you, I love you, I love you. देखत हा रोगहा करिया ला, कहे वो नहीं जानत हे। हाँ, हाँ, I love you too, I love you too. कहत रही, कहत रही, मजा आ जात हे। त सुन ना बेबी, आज मोर दई बाबू मन ना एक हफ्ता के लिए मोर ममा गांव जात हे, त तैं आज रात के मोला मिले आबे। का कहे मिले आहां? आज तो पूरा सोना चांदी हे रे। हे, ज्यादा खुश मत हो, मिले आबे ना मोला, त मोर बर 2000 वाला लाइचा लेके आबे। का कहे लाइचा लाहां? ओतको म 2000 रुपया वाला? हाँ, तभे तो आबे, नहीं तो मत आबे। आबा उसने ता। मैं तो आज ऑफिस के काम के लिए बाहर जात हंव। मोला आज ना तो मिले आत बने, अउ ना ही तोर मोबाइल में रिचार्ज करवात बने। भाई गे त तैं मोला भूल जा। मैं तोला कपड़ा लेहे बर कहे, त तैं ह नइ आवां कके बहाना मारत हस। जा, तैं दिन भर अपन ऑफिस के काम म बिजी रथस, ओई कोती रही। उहें के टूरी मन ला पटा लेबे, मोला अउ काबर बात करत हस? अरे उसना नो हे रे, मैं हा तोइच ला प्यार करथंव। भले ही मोर ऑफिस के टूरी मन मोला कतको लाइन मारे, लेकिन आज तक हो गे मैं हा कोई ला लाइन नी दे हंव। अरे लेकिन तैं हा टेंशन मत ले, मैं हा परसों तोर मोबाइल में रिचार्ज करवाहां, अउ तोर बर 5000 के लाइचा लेके मिले घलो आहां। हाँ, हाँ, ठीक हे, लेकिन परसों पक्का आबे ना। कतका दिन हो गे मैं तोला मिले नी आं। मैं ह तोला कतका प्यार करथंव। नइ आबे ना, त मैं ह अपन हाथ ला काट लिहां अउ ब्रेकअप कर दहां तोर से। अरे यार, तैं उसना काबर करबे? मैं आहां ना भाई परसों, मोर ऑफिस के काम ला जल्दी निपटा के। ले चल भाई, अभी मैं रखत हंव, खाना खाहां। हाँ, हाँ, ठीक हे। महू ये दे ऑफिस में हंव, मैनेजर बुलावत हे। ले चल, महू रखत हंव। I love you जानू। हाँ, हाँ, I love you too. तैं का देखत हस बे साले पादो गुर्री गुर्री? अंसऊ कंसाका, इचित दे तो मुनसोर ऊपर म भंसारी गुनसुस्सा कंसात रहे। अंसा भारी कंसइसे खुश दिन सिखत हस। अरे पादो, तैं का जानबे रे भाई, तोर भौजी करा बात करथंव ना त पूरा दिल गार्डन गार्डन हो जाथे। तोर भौजी मोला अत्ती प्यार करथे। ओ पादो, पूरा बांय बांय। ओ काका, पूरा अंगाका रोटी, ओ भी पूरा चाय के संग मा। पताल चटनी नी बनाए हा का बे? अबे पताल चटनी बनाए रहे रे, लेकिन ये साले पादो सब ला खा दिस। सुन ना बे करिया, एक महीना हो गे स्कूल के कंप्यूटर ला चोराए। अउ वो कंप्यूटर ला बेच के जो पैसा मिले रहिसे, वो सब ला तो खा पी के उड़ा डारेन। त हाथ हो गे हमन के सफ्फा नंगरा। हाँ, हाँ, सही कहे। महू अपन जतका पैसा ला खा पी के सिरवा डारे। ओकरेच बर तो आए हन बे करिया, आज फेर ना काकरो घर चोरी करे चलना हे। मैं ह ना ओ पारा मा एक ठा मस्त घर देखे हंव, पूरा मालदार पार्टी हे रे। हैं, सही कहे का बे? हाँ हो बे करिया, ओकरे घर चलना हे आज चोरी करे। ओकर घर कछु नइ पाबो कबो ना तभो ले, ओमन के बिलायती कुकुर ला तो पाबोच, ओइला धर के ले आना हे। हाँ हो, बच्चू सही कहत हे, अर्रा ढील दे रथे ओमन अपन बिलायती कुकुर ला। हैं, बिलायती कुकुर तो भारी महंगा म मिलथे का रे? हाँ हो बे करिया, ओकरे बर तो कहत हन, ओकर घर कछु नइ मिलही त ओमन के बिलायती कुकुर ला धर के ले आबो। अउ बिलायती कुकुर ह भुनसुकही त कइसे करबो? साला पादो, तोइला देखही ना त भोंकही, त ओकरे बर तैं नइ जास। हाँ, हाँ बे पादो, तैं नइ जास। नहीं तो कुकुर चाब दिही ना भाई, त बोर्री में 14 ठा सूजी लगवाए बर लागही। तैं हमन के संग में मत जाबे हई। हंसव काका, मैं ननसई जनसावा। मुनसोला कुकुर मन अनसत्ती डर लागथे। अउ तैं ह जाबे कि नहीं बे करिया? हाँ, हाँ, जाहाँ, काबर नहीं बे। महू ला परसों मोर माल ला मिले जाना हे। उहू ला गिफ्ट वा देहे बर लागही यार। त ओकरे सेती आज थोड़ा बड़का हाथ मारे बर लागही, जेकर से मोटा रकम मिले, तभे तो ओकर बर गिफ्ट लेके जाए सकिहा गा। हे, तैं कहाँ के टूरी पटा डारे हस बे करिया? हमन ला एती पता तक नइ हे, अउ एती करिया ह मौका म चौका मारत जात हे। कहाँ के माल ए रे, हमू मन ला बता ना। अउ तोर करा पट कइसे गे साले, अतके करिया हस ता? हे, हे, काले हैं तो क्या हुआ, दिलवाले हैं। बता ना बे करिया। अबे बहुत लंबा स्टोरी हे, आन दिन बताहाँ। हाँ, हाँ, चल ठीक हे, अभी हमू मन करा टाइम नइ हे। चला त फिर जल्दी, हमन के ग्रुप के एक झिन अउ मेंबर यानी कि दार वाला, ओहू ला ओई कोती ले बलावत चलबो। हाँ, हाँ, चला ठीक हे, दार वाला करा पहिली चली। अरे यार बच्चू, आज मोला नइ बने भाई चोरी करे जावत। मैं ह आज बाहर जाहाँ अपन दार वाला दुकान के सामान लेहे बा। त मोला अभी चोरी करे या अंते जावत नइ बने भाई, तुच मन जावा यार। या फिर 2 दिन रुक जावा, मोर सामान लेके आवत ले, तेकर ले परसों सब के सब चलबो चोरी करे। अरे यार दार वाला, परसों चल देबे ना भाई, तैं सामान लेहे। हाँ हो, अच्छू सही कहत हे, आज चोरी करबो ना, तेकर पैसा मिलही, ओकर सामान बिसा के भर लेबे गा। अरे यार बच्चू, उसना नहीं हो सके भाई। मैं जहाँ से सामान भरथंव ना, वो दुकान ह महीना में दो बार बस खुलथे। पिछले पाती भी नहीं गे रहे भाई, त ए पाती तो मोला जाएच बर लागही। नहीं तो ना सामान नहीं भराही, त मोर धंधा तो पूरा चौपट हो जाही यार। अरे चल ना यार दार वाला, कसनो करके भाई। अरे नइच बने यार काका, चोरी करे चल दहा त मोर एती दुकान के सामान नहीं मिलही, त मोर सफ्फा काम बिगड़ जाही भाई। ले चल ठीक हे ता, तोरो काम मत बिगड़े। चला यार बच्चू, हमीच मन चलबो भाई। हाँ, हाँ यार काका, तैं सही कहत हस, अब तो हमीच मन ला जाए बर लागही। लेवा ठीक हे यार बच्चू, तुच मन जाहा त देख ताक के जाहा। मोला जात नहीं बने तेकर, नहीं तो चल देते यार। ले यार दार वाला, कोई बात नहीं हे, अब तोरो दुकान के सामान इमरजेंसी आ गे हे त कइसे करबो? लेकिन तैं आन पाती ले ना दुकान के सामान ला ना शुरू ले भर के रख ले रबे। हाँ भाई अच्छू, ठीक हे यार। ले बे करिया, रात के मिलथन हमन हा। हाँ, हाँ, ठीक हे। चल रे बच्चू, घर चली। अबे करिया, चुपचाप आ बे। हाँ ना बे, चुपचाप तो हवन। साला करिया, धीरे धीरे चिल्ला ना। भोसड़ी के, तोर चक्कर में हमन पकड़ा जाबो। अब, अब, कछु नहीं कहा, कछु नहीं कहा, चुपचाप रहिहा। चला, चला, जल्दी निशानी लगावा। चला, एक आध झन करके चढ़त जावा बे। हाँ, हाँ, मैं पहिली चढ़त हँव। अबे आवा बे, आवा बे। कोई नहीं हे, कोई नहीं हे, जल्दी आवा। दादा, आज तो पूरा खदोल देना हे रे अच्छू। अरे हाँ, हाँ बच्चू। अबे धीरे धीरे गोठियावा रे। अउ चला, चला, जल्दी जल्दी सामान मन ला धरा। मैं जात हँव दो अलमारी ला देखिया। फुल अकन माल होही ओमा। अबे बच्चू, एती आ रे, एती बा अब्बड़ अकन सामान हे, टार्च वा हवय, जल्दी आ। हाव, हाव, आत हँव, आत हँव। अबे करिया, जल्दी एकरा आ, एकरा अब्बड़ अकन सामान हे। हाँ, हाँ, ये दे आतेच हँव, एकरा घड़ी हे तेला लेके। अबे करिया, एकरा देख कतका कन सामान हे, चल जल्दी बैग म भर। अबे साला हो, एला तो देखा मैं काय पाए हँव तेला। अबे करिया, एहा तो अलार्म वाला घड़ी हे रे, चल जल्दी बैग म भर एला। हाँ, हाँ, रुक जा, ये बटन ला दबा के देखन दे, बाजत हे कि नहीं तेला। अबे करिया नहीं। अबे मस्त बाजत हे रे घड़ी ह तो। रोगहा हो, कोन आ? हमर घर म चोरी करे आए हा। तुई मन म भर दे हन, चोरा के लेगही का के सामान ला। हैं, तैं काय करत हस इहाँ ला? दद्दा रोगहा करिया तहूँ हा। इहाँ रे तोर ऑफिस काम। अब मैं नहीं जानत रहे, एहा तुमन के घर ए। जानत रहे तभे तो लेके आए हस तैं हा एमन ला। आज मोर दाई बाबू मन घर म नइ ए कके जानत हस। ओकरे बर तैं हा एमन ला लेके हमर घर चोरी करे आए हस। अउ ओतको म भारी ऑफिस काम करथँव कहत रहे। ददा करिया, तैं ह ई टूरी ला पटा डारे हस। अतके गोइया टूरी ह तोर करा कइसे पट गे रे करिया? अउ साला घर ला चिन्हारू तक नी पाए हस, ओकरे घर म चोरी करे पेलवा दे हस। अब महू नहीं जानत रहे बे, महू अंधियार म समझ नहीं पाए हाँ। रोगहा हो, निकला हमर घर ले, नहीं तो पुलिस ला बुलवाहाँ। का होगे बेबी, काकर बर चिल्लात हस? आधा रात के काकर बर पुलिस ला बुलाहाँ कहत हस? ददा, दार वाला, तैं इहाँ काय करत हस? अउ साला ओतको म मोर मन ला बेबी कहत हस। त तुमन इहाँ काय करत हा? साला दार वाला, हमन इहाँ ला चोरी करे आए हन। अउ तैं इहाँ ला काय करत हस? तैं तो 2 दिन बर सामान लेहे के लिए बाहर जात रहे। अरे मैं तुमन ला झूठ बोले रहे यार, ये ह ना मोर गर्लफ्रेंड हे, ये ह मोला मिले बर बुलाए रहिसे। 2 दिन बर ना एकर दाई बाबू मन ह घर ले बाहर गे हे, त ये ह मोला मिले बर बुलाए रहिसे, ओके बर महू आ गे गा फुल ऐश करिहाँ कहिके। ददा, मोला तो 1 हफ्ता बर कहे रहिसे एकर दाई ददा मन बाहर गे हे कहिके। साले टूरी, के के झन ला चलाबे तैं हा? भारी मोर करा तो लइका अउ रिचार्ज करवाए बर कहत रहे। हे, का कहे काका? तहू ला कहे लइका अउ रिचार्ज बा? ये टूरी तो पूरा दुन्नो करिया ला फंसा दे हे। अउ बे साला हो, मत शेयर करा बात ला एक दूसरा से संगी मन करा। बढ़िया बनिस, तुमन के संग में असने होना रहिसे। अब काय करबो यार बच्चू? अब अउ काय करिहा, बद्दा भट पिटा ए टूरी ला, धोखा दिस तेकर सेती। अउ हमन तो चोर आएच हन, जतका सामान ला चोरी करके भागबो गा मारे के बाद एला। चला जल्दी जल्दी तुमन एकर खातिरदारी करा, अउ हमन अच्छू दुनो बैग म भरत हन एकर घर के सामान ला। हाँ हाँ बच्चू ठीक कहत हे। चल रे टूरी, मार खाए बर तैयार हो जा। हमन ला धोखा देबे। अउ डलवाए कबे बैलेंस, ए ले। ये ले लाइचा।